लेक्चर में सिखाउंस ब्रांचेस ऑफ केमिस्ट्री, देर आर मेन इलेवन ब्रांचेस ऑफ केमिस्ट्री। टोटल यारह ब्रांचेस मेन ब्रांचेस ऑफ केमिस्ट्री बाकी कैमिट्री बाढ़ नडू ब्रांचेस काफ़ी थी जी स्टेचोमेट्री ब्रांच है इलेक्ट्रो कैमिट्री इनकी कोई डिस्कशन वगैरह ना मेन ब्रांचेस पा चुनौत फर्स्ट जो ब्रांच है देट इज फिजिकल फिजिकल केमिस्ट्री पा फिजिकल केमिस्ट्री के बारे में पढ़ू फिजिकल कैमेस्ट्री होंगी ठीक है दिसो ऐसो तिब्बी इट इज अ ब्रांच ऑफ केमिस्ट्री विच डील्स विद द स्टडी ऑफ कंपोजिशन एंड फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ मैटर एंड देंजेस में भी चीज था ठीक है इनके बारे में जो पा स्टडी कहते दैट इज नॉट फिजिकल कैमिस्ट्री ऐसो कंपोजिशन एंड फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ मैटर अस टेक्चर में ये डिफाइन कर चुका फिज़िकल प्रॉपर्टीज़ ऐं केमिकल प्रॉपर्टीज़ छा थींदियूं आहिनि या फिज़िकल स्टेट्स ऑफ मैटर जे बारे में पाण आइडियाज़ वरितासीं त पाण टोटल जेके फिज़िकल स्टेट्स ऑफ मैटर आहिनि देट इज़ थ्री सॉलिड लिक्विड एंड गैस ऐं उनजे कंवर्टेबल जे बारे में पढ़ियोसीं सॉलिड लिक्विड ऐं गैस कहिड़े नमूने सां कंवर्ट थींदा आहिनि अगरि जेकॾहिं पाण हीट कयूंसि त सॉलिड कंवर्ट थी वेंदो लिक्विड लिक्विड कंवर्ट थींदो आहे गैस अगरि जेकॾहिं पाण वरी साॻियो फ्रीज़ कंदा हलंदासीं कम जर कंप्रेस क्या तो गैस के तो लिक्विड में थी अगर फ्रीज क्यों तो सॉलिड में ठीक है इन चेंजेस के बारे में जर पा स्टडी कूँ तो दैट दैट इज़ नॉन एज फिजिकल कैमिस्ट्री एन सा गोगर फिजिकल केमिट्री में पा जो सैकेंड आइडिया मैं तक बुाया इट इज़ स्टडी ऑफ लॉस एंड प्रिंसिपल्स लॉस एंड प्रिंसिपल्स विच गवन्स ड्यू टू द कॉम्बिनेशन ऑफ एटम्स एंड वॉलिकुल विच मेक during combination of atoms and molecules ठीक, आहे इन्हनि बारे में जेकॾहिं मिसाल तौरु असां एटम्स ऐं मालिक्यूल्स कंबाइन थियण जे वक़्तु जेके लॉस एंड प्रिंसिपल्स पाण खे यूटिलाइज़ थियनि था उनजी जेकॾहिं पाण स्टडी कयूं था देट इज़ ऑल्सो नो इज़ फिज़िकल केमिस्ट्री हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं मिसाल तौरु असां जेकॾहिं स्ट्रक्चर ऑफ एटम जेकॾहिं सिखूं था स्ट्रक्चर ऑफ एटम ठीकु आहे अॻियों जेको पाण जो चैप्टर आहे सेकंड स्ट्रक्चर ऑफ एटम अगरि जेकॾहिं स्ट्रक्चर ऑफ एटम जे बारे में आइडियाज़ वठूं था देट इज़ द फिज़िकल केमिस्ट्री ठीकु आहे फिज़िकल केमिस्ट्री उनखां अलावा जेकॾहिं मिसाल तौरु असां सॉल्यूशन चैप्टर पढ़ूं था या फिज़िकल केमिस्ट्री आहे अगरि जेकॾहिं पाण इलेक्ट्रो केमिस्ट्री जे बारे में पढ़ूं था देट इज़ ऑल्सो फिज़िकल केमिस्ट्री या जेकॾहिं पाण मिसाल तौरु फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडानेमिक के बारे में पढ़ोस थर्मोडानेमिक दैट इज आल्सो नोन एज फिजिकल केमिस्ट्री या मिसाल तौर तुम केमिस्ट्री के बारे में जो आइडियासो थर्मोकेमी इनके भी पढ़ फिजिकल केमिस्ट्री या आइसोटोप्स चाऊँसा आइसोटॉप्स आइसोबार्स आइसोटोन्स ठीक उनखां अलावा काफ़ी मीन्स जेकॾहिं मिसाल थोरो चेंजिस ऑफ बैटर जे बारे में पढ़ूंसि गैस स्टेट आहे लिक्विड स्टेट आहे या सॉल्ड स्टेट आहे इहे मुख़्तलिफ़ मीन्स चैप्टर्स पाण इन में नाइंथ क्लास जे बुक में पढ़ंदा रहंदासीं इन पाण फिज़िकल केमिस्ट्री जो चैप्टर चऊं था आए, या केमिकल काइनेटिक्स आहे देट इज़ आ फिज़िकल केमिस्ट्री जीअं मां तव्हांखे ॿुधायां सॉल्यूशन आहे या कैटालाइसिस आहे कैटालाइसिस तव्हांखे थोरो ॿुधाईंदो हलंदो कैटालाइसिस जेको आहे अक्सर करे इस्तेमालु थींदो रहंदो आहे जीअं मिसाल तौरु पाण जेकॾहिं नाइट्रोजन ऐं हाइड्रोजन खे कंबाइन कयूंस था त उन मां अमोनिया ठहे थी इन अमोनिया खे ठाहिण जे लाइ जेको पाण केटलिस्ट यूस कंदाऊं हिते आइरन इस्तेमालु कंदो आहे आइरन जो वर्क छा हूंदो आहे टियो द स्पीड ऑफ रिएक्शन ठीक है हे जेकॾहिं मिसाल तौर रिएक्शन जो अद अधु कलाक में थिए थो अगरि जेकॾहिं पाण आइरन यूस कंदासीं एज अ केटलिस्ट तो वो जो टाइम आहे कंज़्यूम पाण जो घटि थींदो मीन्स वो सागो ई जेको अधु कलाकु वो आहे उहो सफ़ा शॉट टाइम में कंप्लीट थी वेंदो मीं मै बि चयूंसि फाइव मिनट्स और फोर मिनट्स ठीक है अहिड़े नमूने सां इन खे पाण केटलिस इन इनजी जेकॾहिं पाण स्टडी कयूं ये भी फिज़िकल केमिस्ट्री जो पार्ट्स ॾियंदा आहिनि उन खां बाद में सेकेंड पाण जी ब्रांच आए दैट इज़ फेमस ऑर्गेनिक केमिस्ट्री ऑर्गेनिक केमिस्ट्री में स्टडी कई वही है दिसो ऑर्गेनिक केमिट्री मुझे जी ब्रांच जी आ जैमें मेरी एमएससी कंप्लीट कई है वह ऑर्गेनिक केमिस्ट्री है ऑर्गेनिक केमिस्ट्री में स्टडी कौंस द स्टडी ऑफ हाइड्रोकार्बन्स कार्बान्स हाइड्रो एंड देयर डेरिवेटिव्स इन स्टडी के, के पा ऑर्गेनिक केमिस्ट्री हाइड्रोकार्बन केमिट्री हाइड्रोकार्बान्स सिंपली कार्बन एंड हाइड्रोजन कार्बन एंड हाइड्रोजन जी स्टडी के पर्गेनिक केमिट्री या चव हाइड्रोकार्बान्स कार्बन एंड हाइड्रोजन जी मिसाल तो तक एक्सम्पल दें बेन्जीन जो बेंग जी जी CH, sorry, C6, जो जो फॉर्मूला है सी एच सॉरी सी सिक्स फॉर्मुला सी सिक्स एच सिक्स जैसे स्ट्रक्चर हेड नमूने से पाठ्य हेक्सागोनल स्ट्रक्चर ट्रे सिंगल वन एंड ट्रे डबल वन ठीक है ए कार्बन हाइड्रोजन या जर मिसाल तौर पा मीथेन गैस चवंस मीथेन गैस इज़ आल्सो एन एग्जांपल ऑफ ऑर्गेनिक केमिस्ट्री सी एच फोर ठीक है अगर जै मिसाल तौर तरह तो चार मेन सीरीजिसन जी पिखों त अलकेन सीरीज हो अकीन सीरीज हो अलकाइन सीरीज हो या अल्काइल सीरीज़ इन चइनि सीरीज़ वारा जेकॾहिं मिसाल तौरु कंपाउंड्स मिली वञनि था किथे बि त तव्हां चवंदसि त इहे ऑर्गेनिक केमिस्ट्री जो एक्समेंट जीअं मिसाल तौरु तव्हांखे हिते ए एन ई लास्ट में मिलियो आहे त हिते ए एन ई या अलकेन जंहिंखे चयूं जेकॾहिं मिसाल तौरु तव्हांखे मीथीन मिली वञे या इथीन मिली वञे हा त तव्हांजो अल्कीन जो कंपाउंड आहे जेकॾहिं ईथाईन मिली वेंदो त तव्हां ॾिसो उहो

कड़ा कड़ा एलिमेंट्स कार्बन हाइड्रोजन के अलावा तो याद रखी छोस कार्बन हाइड्रोजन के अलावा जर मिसाल तौर ऑक्सीजन जो तभी भी ऑर्गेनिक केमिस्ट्री सदी वही अगर मिसाल तौर सल्फर कार्बन हाइड्रोजन से गोगे तभी भी ऑर्गेनिक केमिस्ट्री आए अगर जट्रोजन है नाइट्रोजन की प्रेजेंस में भी ऑर्गेनिक केमिट्री थी वही गोग गु जिसाल तौर फॉसफोरस इस्तेमाल थे तो या तव्हांजा हेलोजन्स इस्तेमालु थींदा रहंदा अक्सर करे ऑर्गेनिक केमिस्ट्री में हेलोजन्स जेके पाण नोसक्लोरीन फ्लोरीन ब्रोमीन ठीकु आहे आयोडिनन तक़रीबन इहे एलिमेंट्स जेके आहिनि दीस आर आल्सो पार्ट ऑफ डेरिवेटिव्स ठीकु आहे अलकोहल जो फार्मुला तव्हांखे ॿुधायां मीन्स हिकिड़ो पाण सिम्पल अलकोहल खणूं था या मां खणा थो ईथाइल अल्कोल खणूं था ईथाइल अलकोहल जो फार्मुला तव्हांखे ॿुधायो सी टू एच फाइव ओ एच ॾिसो हिन में कार्बन हाइड्रोजन के अलावा हिकिड़ो ॿियो एलिमेंट अची वियो आहे जंहिंखे असां ऑक्सीजन ॾियूंसा जी जीअं मिसाल तव्हांखे मां एक्ज़ाम्पल ॾियां पंहिंजो कार्बोज़ाइलिक एसिड्स आहिनि कार्बोज़ाइलिक एसिड्स ठीकु आहे उन कार्बोज़ाइलिक एसिड्स में बि ॿिया तव्हांजा एलिमेंट्स अची वेंदा जीअं मिसाल तौर मां कार्बोज़ाइलिक एसिड लिखूंसां कोई बि कार्बोज़ाइलिक एसिड लिखोसि एसिडिक एसिड लिखोसि ਜੇ ਜੇ ਫਾਰਮੂਲਾ ਪਾ ਲਿਖਦਾ ਹਾਂ CH3 COOH ਇਹ ਫਾਰਮੂਲਾ ਹੈ ਕਹਿੰਜੋ ਐਸੈਟਿਕ ਐਸਿਡ 카ਰਬੋਕਸਿਲਿਕ ਜੋ ਪਾਰਟ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਜੋ ਸਿਕੜੋ ਕੰਪਾਊਂਡ ਹੈ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਡੇ ਸੋਸ ਕਾਰਬਨ ਹਾਈਡਰੋਜਨ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਬਿਆ ਵੀ ਐਲੀਮੈਂਟਸ ਅਚੇਂਦਾ ਆਕਸੀਜਨ ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ ਇਨਨ ਕੇ ਪਾਸ ਲਿਦਾਉਸ ਦੀਸ ਆਰ ਦਾ ਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਜੀਦਾ ਕਿ ਮੈਂ ਬਦੈਨ ਦੋਲਾ ਤ ਯੂਰੀਆ ਜੋ ਫਾਰਮੂਲਾ ਜੋ ਕਾ ਯੂਰੀਆ ਜੇ ਫਾਰਮੂਲਾ ਪਾ ਬਦੈਨ ਹੂੰ NH2 CO एन एच टू ठीकु आहे ॾिसोसि हिते तव्हांजो कार्बन हाइड्रोजन का खां अलावा ॿिया बि एलिमेंट्स आहिनि जीअं सपोस तव्हां चओसि नाइट्रोजन ऐं अलावा ऑक्सीजन ठीकु आहे इन्हनि खे बि ऑर्गेनिक केमिस्ट्री जो पार्ट्स रखींदाऊं या कंपाउंड्स चवंदाऊं या इन्हनि स्टडी खे असां ऑर्गेनिक केमिस्ट्री सिधाऊं जंहिंखे असां काउंट कंदाऊं डेरिवेटर्स में ऐं अलावा मेन जेके प्रोडक्ट्स आहिनि जेके आम करे पाण जे इस्तेमालु थींदियूं रहंदियूं मिसाल तौरु मां तव्हांखे ॿुधायां त ऑर्गेनिक केमिस्ट्री वारनि जी जेकी रिवल्यूशन आहे वर्क कयो आहे पेट्रोल प्रोडक्ट्स या पेट्रोल पान जो है ऑर्गेनिक केमिस्ट्री है या मिसाल तौर तो डीजल है डीजल भी असो ऑर्गेनिक केमिस्ट्री में काउंट किया तो। या जो गैस जैन अस जैंक अस नैचुरल गेसिस चौंता नैचुरल गेसिस आर ऑल्सो नोन इज ऑर्गेनिक केमिस्ट्री रेवोल्यूशन नैचुरल गेसिस ठीक अड़े नमून से काफ़ी प्रोडक्ट्स या तह कोयलो आए कोयलो स्पेशल कोल जो असो को जमीन में मिलंदड़ कोल Uh, यह भी अस ऑर्गेनिक केमिट्री में तो काफ़ी मीन्स चेंजिंग्स या काफ़ी शूँगेनिक केमिट्री आम लाइफ में भी वैसे भी काफ़ी मीन्स इंपॉर्टेंस है ऑर्गेनिक कैमिट्री ठीक है सिंप्ली तुम माइंड में रखोसोस ऑर्गेनिक कमिस्ट्री हूँ द स्टडी ऑफ हाइड्रोकार्बन्स एंड डेरेवेटिवट इज नोन इज ऑर्गेन कैमिटी मुख्य एक्जाम्पल्स तुम्हारा हाइड्रोकार्बन्स एक्जाम्पल्स उनके अलावा डेरिवेटिव जब भी एग्जाम्पल वो डेरिवेटिव्स में कड़ा कड़ा एलिमेंट्स इ्तेमाल थाना ठीक है उनके भी माइंड में रखी वो ਉਨਖ ਬਾਅਦ ਵੀ ਅਗੀ ਪਾਣ ਦੀ ਬ੍ਰਾਂਚ ਆਏ ਹਣ ਜੇ ਅਪੋਜ਼ਿਟ ਆਏ ਬਿਲਕੁਲ ਅਪੋਜ਼ਿਟ ਆਏ ਜੀ ਮਿਸਾਲ ਤਰਪਨ ਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਚਾਹੁੰਦਾ ਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਜੇ ਅਪੋਜ਼ਿਟ ਆਏ ਇਨਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਥਰਡ ਪਾਣ ਚਾਹੁੰਦਾ ਇਨਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਮੇ ਪਾਣ ਚਾਹੁੰਦਾ ਸਟਡੀ ਆਫ ਹਾਈਡਰੋਕਾਰਬਨਸ ਐਂਡ ਥੇਅਰ ਡੈਰੀਵੇਟਿਵਸ ਥੈਟ ਇਜ਼ ਨੋਨ ਐਸ ਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਹੇਤੇ ਪਾਣ ਕੇ ਐਂਟੀ ਥੈਨੋ ਆਏ ਠੀਕ ਆ ਹੇਤੇ ਤਾਂ ਦੋਸਤ ਸਟਡੀ ਆਫ ਆਲ सेंथेसिस केमिकल्स एक्सेप्ट द हाइड्रोकार्बन्स एंड डेरिवेटिव्स ठीक है इन स्टडी पा कहना उन पा इनऑर्गेनिक वो तक बुलाया तो इतने पढ़ा स्टडी ऑफ ऑल सबिस एक्सेप्ट हाइड्रोकार्बन्स एंड डेरिवेटिव्स ठीक है? इन छे बाकी पढ़ चुना अस इनऑर्गेनिक कैमिस्ट्री जो जी मिसाल तो ते तो तो अगर जैसे तुम काथे भी पीरडिक टेबल की स्टडी कर पिराडिक टेबल, के पिराडिक टेबल ता यहाँ के तो यह भी काउंट कई वीद् है जैमें मिसाल तौर जैसे अस एस ब्लॉक्स पढ़ों था या अस पी ब्लॉक पढ़ूँ था या मिसाल तौरु डी ब्लॉक पढ़ो था डी ब्लॉक जंहिंखे असां ट्रांज़ीशन एलिमेंट्स कंदा आहियूं जेकॾहिं ट्रांज़िशन एलिमेंट्स जी स्टडी कयूं था पाण उनखे बि असां इनऑर्गेनिक केमिस्ट्री में काउंट कंदाऊंसि ट्रांज़िशन एलिमेंट्स या मिसाल तौरु तव्हां जेकॾहिं एफ ब्लॉक जी स्टडी कयो था उनखे बि असां ऑर्गेनिक केमिस्ट्री में काउंट कंदा अगरि जेकॾहिं तव्हां हाइड्रोजन जी स्टडी कयो था त बि इन ऑर्गेनिक केमिस्ट्री या सिर्फ़ु हाइड्रोजन ਸਟਡੀ ਇਹਨੇ ਮੁਰਸਾ ਕਾਫੀ ਮੀਨਸ ਕੈਮੀਕਲਸ ਜੇਕਰ ਮਿਸਾਲ ਤੋਂ ਤਵਾ ਕਾਥੇ ਕੈਮੀਕਲ ਠਾਇ ਹਤਾ ਕਾਸਟਿਕ ਸੋਡਾ ਠੀਕ ਆ ਕਾਸਟਿਕ ਸੋਡਾ ਜੇਕਰ ਠੇ ਤੋ ਕਾਸਟਿਕ ਸੋਡਾ ਜੋ ਫਾਰਮੂਲਾ ਤਾ ਬੁਧਾਇਆ ਐਨ اے او ਐਚ ਸੋਡੀਅਮ ਹਾਈਡਰੋਕਸਾਈਡ ਠੀਕ ਆ ਇਹਨ ਕੇ ਵਸਾ ਇਨਾਰਗੇਨਿਕ ਮੈਂ ਕਾਊਂਟ ਕੰਦਾ ਸੇ ਹਾਈਡਰੋਜਨ ਕਾਰਬਨ ਵਾਲਾ ਕੰਪਾਉਂਡਸ ਨਾ ਇਹ ਆਰਗੇਨਿਕ ਨਾ ਥਿੰਦਾ ਇਨਾਰਗੇਨਿਕ ਜੇਕਰ ਮਿਸਾਲ ਦਰ ਕਾਥੇ सल्फ्रिक एसिड तो कई इंडस्ट्री में सल्फ्रिक एसिड तुस या भी इनऑर्गेनिक केमिस्ट्री जो एग्जांपल है एच टू एस ओ फोर अगर जिते तो या मिसाल तौर किथे सीमेंट वगैरह ठे तो अस इन ऑर्गेनिक केमिस्ट्री न बल्कि इनऑर्गेनिक केमिस्ट्री जो एग्जाम्पल है

एलिमेंट फॉर्म में आंदाऊँ ठीक है सिंपली उन प्रोसेस की मेटलर की या एक्सट्रैक्शन ऑफ मेटल या प्यूरिफिकेशन ऑफ मेटल सर इन मिसाल तौर पा स्टडी क्या दैट इज आल्सो नोन एज इन ऑर्गेनिक कैमिस्ट्री ए फोर्थ नंबर से है पा बोकेमिस्ट्री बाेमस्ट्री बाेमस्ट्री में छज स्टडी कई वही सिम्पली तो स्टडी ऑफ सच कंपाउंड्स विच आर बेनिफिट फॉर द लाइफ स्टडी ऑफ सच कंपाउंड्स विच आर बेनिफिट फॉर आवर लाइफ फॉर लाइफ लिखी छ्यों भले लाइफ जैक मिसाल तौर त ह्यूमन चोस एनमल्स चोस या जो, उस, जो भी ठीक है उन बायोकेमिस्ट्री हाँ बायोकेमिस्ट्री में छाजी स्टडी कई वही है मोस्टली तुम रिशोस जेकॾहिं असां मेडिसन्स ठाहियूं था, था त उनखे बायोकेमिस्ट्री में काउंट कयो वेंदो आहे मेडिसन्स ॾिसो मेडिसन्स असांजी लाइफ जे लाइ बैनिफिट आहिनि ठीकु आहे ऐं उनखां अलावा जेकॾहिं मिसाल तौरु असां कार्बोहाइड्रेट्स जी स्टडी कयूं था कार्बोहाइड्रेट्स देट इज़ आल्सो बायो केमिस्ट्री कार्बोहाइड्रेट में तव्हां ॾिसो शुगर हुजे या ग्लूकोस हुजे या तव्हांजो फरक्टोस हुजे

सेम द मालिकुलर फार्मुला बट डिफरेंट द स्ट्रक्चरल फार्मुला स्ट्रक्चर्स में डिफरेंट हूंदो बाक़ी तव्हां चवंदव त सागो साॻियो हे इहे तव्हांजी स्ट्रक्चर ॾिसंदव तो कीटो स्ट्रक्चर हूंदी मतलब कीटोन ग्रुप हूंदो ऑर्गेनिक केमिस्ट्री में हलिया चवंदा वरी त हिन में तव्हांजो अल्डो ग्रुप हूंदो जंहिंखे तव्हां अलडी हाइट चवंदा हुआसीं ठीकु आहे डिफरेंस हूंदो स्ट्रक्चरल डिफरेंस बाक़ी फार्मुला सेम हूंदो जीअं माल्टोज जो एग्जांपल वठो माल्टोज ए शुगर ॿिन्हिनि जो फार्मुला सागो आ मां हिते लिखी छॾियांसि थो माल्टोस माल्टोस जो फार्मुला बि तव्हांजो सेम फार्मुला आहे असां चई सघूं था शुगर ऐं माल्टोस हिक ॿिए जा छा आहिनि दीज़ आर द आइसोमर्स या लेक्टोस तव्हां ॿुधो हूंदो लेक्टोस जो फार्मुला बि साॻियो शुगर जहिड़ो आहे माल्टोस लेक्टोस शुगर ठीकु आहे ही टई साॻा फार्मुला मालिकुलर फार्मुला साॻियो हूंदो पर त स्ट्रक्चर में आइसोमर्स uh, काउंट कंदा हुआसीं ठीकु आहे बाबा हाइड्रोका uh, कार्बोहाइड्रेट्स हाइड्रोका का, कार्बान्स न छो जो हाइड्रो कार्बन्स जे करे वठंदासीं ऑर्गेनिक केमिस्ट्री थींदी मां लिखियो आहे हिते कार्बोहाइड्रेट्स फर्काए कार्बोहाइड्रेट्स ऐं हाइड्रो कार्बान्स में ठीकु आहे ऐं उन सां गॾु जेकॾहिं मिसाल तौरु प्रोटीन्स जी स्टडी कयूं असांजी बॉडी जे अंदरु प्रोटीन्स मौजूद न आहिनि प्रोटीन जी या असां लेपिड्स जी स्टडी कयूं था लेपिड्स या अगरि जेकॾहिं वाइटमिन्स जी स्टडी कयूं था ॾिसो असांजा केतिरा वाइटेमिन के वेटामिन आहे बी वेटेमिन आहे सी वेटामिन आहे ठीकु आहे विटामिन्स जी स्टडी जेकॾहिं पाण कंदा देट इज़ आल्सो अ पार्ट ऑफ बायोकेमिस्ट्री फैट्स जी स्टडी कंदो आहे फैट्स चर्बी जंहिंखे पाण कंदाऊंसि इहा बि असांजी बायोकेमिस्ट्री में काउंट कंदी आहे काफ़ी शयूं आहिनि ठीकु आहे इन्हनि जी स्टडी खे असां सॾींदाऊंसि बायोकेमिस्ट्री अगरि जेकॾहिं मिसाल तौरु तव्हां फूड जे बारे में पढ़ोसि था फोर्ड साइंस जंहिंखे चऊं या एग्रीकल्चर साइंस जी जेकॾहिं मिसाल तव्हां पढ़ो था देट इज़ ऑल्सो नॉन इज़ बायो केमिस्ट्री ठीकु आहे फोर ब्रांचिस कंप्लीट थी चुकियूं अॻे पाण जी जेकी फिफ्थ ब्रांच आहे देट इज़ ऑल्सो अ वेरी बिग ब्रांच ॾिसो फिफ्थ नंबर आहे इंडस्ट्रियल केमिस्ट्री जेके भी शयूं असांजी इंडस्ट्रीस में ठहनि थियूं उन्हनि खे इंडस्ट्रियल केमिस्ट्री काउंट कंदासीं हाणे ॾिसो इंडस्ट्री में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं नथी ਤਕਰੀਬਨ ਸ਼ੇਪਾਂ ਦੀ ਜਿਹੜੇ ਇੰਡਸਟਰੀ ਵਿੱਚ ਚੰਦੇ ਇੰਡਸਟਰੀ ਵਿੱਚ ਠੈਂਦੇ ਆਸਾਂ ਉਹਨਾਂ ਕੇ ਇੰਡਸਟਰੀਅਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਕਾਉਂਟ ਕਰਦੇ ਸਿੰਪਲੀ ਮੈਂ ਜਿਤਾ ਕੇ ਬ੍ਰਾਂਚ ਬੁਧੈੰਦੋ ਹਲਾਂ ਤਮ ਸਿੰਪਲੀ ਦੋਸਟ ਸਟਡੀ ਆਫ ਸੱਚ ਕੰਪਾਉਂਡਸ ਆਰ ਸੱਚ ਪ੍ਰੋਡਕਟਸ ਸਟਡੀ ਆਫ ਸੱਚ ਪ੍ਰੋਡਕਟਸ ਵਿਚ ਆਰ ਮੇਡ ਇਨ ਇੰਡਸਟਰੀ ठीकु आहे जेके इंडस्ट्री में ठहिनि उन्हनि खे असां इंडस्ट्रियल केमिस्ट्री काउंट कंदासीं जीअं मिसाल तौरु तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं असां फर्टिलाइज़र वठूंसि था फर्टिलाइज़र प्रोडक्ट्स जेके आहिनि तकरीबनि तव्हां ॾिसो यूरिया हुजे या नाइट्रोफास वग़ैरह जेके बि आहिनि उहे असांजा किथे ठहनि इंडस्ट्री में ठहनि था जीअं मिसाल तौरु तव्हांखे मां ॿुधायां गिलास जेको आहे किथे ठहे थो इंडस्ट्री में ठहंदो आहे ऐं उनखां अलावा सीमेंट जो एक्ज़ाम्पल ॾियां सीमेंट बि असांजो किथे ठहे थो इंडस्ट्री में ठहे थो उनखां अलावा मेडिसन्स जेकॾहिं ठहनि थियूं उहो बि पाण मेडिसन्स बि असांजी इंडस्ट्रीज़ में ठहनि थियूं ठीकु आहे अहिड़े नमूने सां काफ़ी शयूं आहिनि तव्हां बि इर्द गिर्द ॾिसोसि इंडस्ट्री में जेके शयूं ठहनि थियूं असां उनखे इंडस्ट्रियल केमिस्ट्री चवंदासीं ऐं नंबर ते ब्रांच आहे पाण न्यूक्लियर न्यूक्लियर केमिस्ट्री सिम्पल आहे जेकॾहिं मिसाल तौरु असां स्ट्रक्चर ऑफ न्यूक्लियस जी जेकॾहिं स्टडी कयूंसा त उनखे असां न्यूक्लियर केमिस्ट्री ॾिनोसि जीअं कॾहिं मां ब्रांच आहे इहा कंहिं डील कंदी आहे तव्हां चयोसि मिसाल तौरु तव्हां रेडियो एक्टिविटी पढ़ो था इहा बि असांजी न्यूक्लियर केमिस्ट्री आहे रेडियो एक्टिविटी जी स्टडी कयो था जंहिंमें असां रेडियो एक्टिविटी में रेडिएशन्स पढ़ंदाऊंसि रेडियोएक्टिव रेडिएशन्स जंहिंखे पढ़ंदा तव्हांजो अल्फा आहे या उनखां अलावा बीटा रेडिएशन्स आहिनि या उनखां अलावा तव्हां गामा रेडिएशन्स आहिनि हे ॿ टे रेडिएशन्स पाण पढ़ंदा हुउसि जेके न्यूक्लस मां निकिरंदा आहिनि जेकर न्यूक्लियर केमिस्ट्री या रेडियोएक्टिव मटीरियल्स चवंदा हुउसि हे तव्हांजो थी वियो अल्फा अल्फा खां बाद में हे तव्हां काउंट कंदोसि बीटा ऐं उनखां अलावा गामा जेके डेंजरस आहिनि ख़तरनाक रेडिएशन उहो तव्हांजा गाम आहे जेके कैंसर खे ख़तमु करण जे लाइ कैंसर सेल्स खे डैमेज करण जे लाइ इस्तेमालु कया वेंदा आहिनि छाजे करे जो उनजी स्पीड ऐं पेंट्रेशन पावर वधीक आहे छो जो, जो अगरि जंहिंजी स्पीड वधीक हुजे उहा कंहिं शइ में आर पार वधीक जल्दी थी वेंदी जी, जीअं मिसाल त तव्हां हिकिड़ो गोली जो एक्ज़ाम्पल वठो गोली जी स्पीड वधीक हूंदी आहे ॾिसो वज़न उनजो ॾह ग्राम आहे पर उनजी स्पीड एतिरी तेज़ हूंदी आहे जो माना कंहिं बि शइ मां क्रॉस थी सघे थी अहिड़े नमूने सां गामा रेडिएशन जो मास त सफ़ा न हूंदो आहे ज़ीरो मास जंहिंखे चऊंसि पर उन जी जेकी स्पीड फास्ट हूंदी आहे इन जे करे उहे कंहिं शइ मां आर पार जीअं मिसाल तौरु असांजी बॉडी आहे उन बॉडी मां बि इहे रेडिएशन्स क्रॉस थी सघनि था ठीकु आहे त न्यूक्लियर केमिस्ट्री में असां रेडियो एक्टिविटी चऊंसि उनखां अलावा न्यूक्लियर प्रोसेस जेके आहिनि उन्हनि जे बारे में जेकॾहिं मिसाल तौरु पाण पढ़ूं था या स्ट्रक्चर जे बारे में पढ़ूं था स्ट्रक्चर ऑफ एटम ना स्ट्रक्चर ऑफ सिर्फ न्यूक्लियस जै इन बारे में पढ़ाऊँ का इनके भी अस न्यूक्लियर केमिस्ट्री काउंट क्या या अलावा मैं तक बुझाई प्रॉपर्टीज़ पढ़ो प्रॉपर्टीज ऑफ रेडियो एक्टिव एलिमेंट्स ठीक है रेडियो एक्टिव एलिमेंट्स की जै प्रॉपर्टीज पढ़ो था उन्हनि खे बि असां काउंट कंदा हुआसीं न्यूक्लियर केमिस्ट्री ठीकु आहे रेडियो एक्टिविटी जे वॾो हिकिड़ो मीन्स अॻियो तव्हांजो चैप्टर जेको ईंदो एटामिक स्ट्रक्चर उन में असां रेडियो एक्टिविटी बि डिफाइन कंदासीं उनखां अलावा अल्फा रेडिएशन्स बि काउंट कंदासीं उनखां अलावा बीटा रेडिएशन बि काउंट कंदासीं उनखां अलावा अल्फा जो मास ऐं नंबर तव्हांखे ॿुधाईंदासीं जेकॾहिं बीटा रेडिएशन के न कंहिं एलिमेंट मां निकिरी वञनि था त कहिड़ो इफेक्ट वग़ैरह पए थो ठीकु आहे इनखे अॻिते हली करे पाण डिस्कस कंदासीं ऐं उनखां अलावा पाण चयूंसि थोरो बैनिफिट मां तव्हांखे ॿुधायां त न्यूक्लियर केमिस्ट्री जो कहिड़ो बेनिफिट आहे अक्सर करे मेडिसन्स में बि इस्तेमालु थींदी आहे का बि बीमारी डायग्नोस करण या का ट्रीटमेंट करण जे मिसाल तौरु अक्सर करे मां प्रोसेस आहे रेडियो थेरोपी हाणे रेडियोथरेपी जे थ्रू छा हूंदो ट्रीटमेंट ऑफ कैंसर कैंसर जेकॾहिं मिसाल तौरु कंहिंजी बॉडी में आहे तो उन्हनि जे सेल्स के डैमेज करण जे लाइ असां इहे एलिमेंट्स इस्तेमालु कंदाऊं इन प्रोसेस खे पाण चईंदा आहियूं रेडियोथेरोपी प्रोसेस ठीकु आहे अगरि ॿियो तव्हांखे ॿुधायां जेकॾहिं मीन्स किडनी में स्टोन आहे त उनखे असां लेज़र मशीन जे थ्रू क्योरेबल करे सघूं था लेज़र मशीन जे अंदरि जेके रेडियोएक्टिव एलिमेंट्स हूंदा आहिनि ठीकु जेके उनखे छा करंदा ख़तमु कंदा उन सेल खे डैमेज कंदा ऐं उनखां अलावा मां तव्हांखे ॿुधायां त हिन रेडियो एक्टिव न्यूक्लियर केमिस्ट्री जो कहिड़ो कमु आहे तव्हां ॿुधा हूंदा न्यूक्लियर पावर प्लांट्स न्यूक्लियर पावर प्लांट्स ठीकु आहे त असां हिन जे थ्रू इलेक्ट्रिसिटी बि जनरेट करे सघूं था न्यूक्लियर पावर प्लांट तव्हां ॾिसो कराची में आहे न्यूक्लियर पावर प्लांट जंहिंजे थ्रू असांजी इलेक्ट्रिसिटी जनरेट थिए थी यूरिनियम एलिमेंट मां ठीक है, हे आए पंहिंजो यूरिनियम एलिमेंट जंहिंजो एटामिक नंबर ॿियानवे ऐं ॿ सौ चोटीह मास आहे ऐं जंहिंजो बि एटामिक नंबर ॿियासी खां मथे हुजे उहो रेडियो एक्टिव एलिमेंट्स आहिनि मोर देन एटी टू जंहिंजो बि एटामिक नंबर ज़ेड ज़ेड जंहिंजी जे बि असां चऊंसि एटी टू खां ग्रेटर हुजे रेडियो एक्टिव एलिमेंट्स काउंट कंदासीं ज़ाहिर ॾिसो तव्हां हिते यूरिनियम आहे जंहिंजो एटामिक नंबर आहे नाइंटी टू ठीकु आहे हीअ nuclear न्यूक्लियर केमिस्ट्री थी वई न्यूक्लियर केमिस्ट्री खां अलावा तव्हांजी सेवंथ ब्रांच आहे देट इज़ इनवायरनमेंटल एनवायरमेंटल केमिस्ट्री जंहिंखे असां सिम्पली स्टडी ऑफ एनवायरमेंट काउंट कंदा तौर असां एनवायरमेंट जे बारे में आइडियाज़ वठूं था उनजे कहिड़ियूं चेंजिंग इनवायरमेंट में ਉਹਨਦੇ ਕੀ ਕੰਟਰੋਲ ਕਰੇ ਉਹਨ ਜਿਹੜੇ ਪਣ ਸਟਡੀ ਕਿਉਂਦਾ ਉਹਨ ਕੇ ਪਣ এনवायरमेंटਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਕਾਊਂਟ ਕਰਦਾ ਸੇ ਠੀਕ ਆ ਜੀ ਮੈਂ ਮਿਸਾਲ ਤਵਾਂ ਕੋ ਤੋ ਡਿਫੀਨੇਸ਼ਨ ਬੁਧਾਈਂ ਦੋਲਾ ਤਾਂ এনवायरमेंटਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਮਸਾ ਛਾਜੀ ਸਟਡੀ ਕਿਉਂਦਾ ਸਟਡੀ ਆਫ ਇੰਟਰੈਕਸ਼ਨ ਆਫ ਕੈਮੀਕਲ ਮਟੀਰੀਅਲਸ ਐਂਡ their effects ठीक है इन स्टडी के प इफेक्ट्स ऑन एनवामेंट तुम लिखोस एनवायर मेंट दैट इज नोन एज एनवायरमेंटल केमिस्ट्री ठीक है जैमें अस मिसाल तौर तो पॉल्यूशन जो एग्जांपल व पॉल्यूशन जी स्टडी कई वी एनवायरमेंटल केमिस्ट्री में त कहिड़ियुनि शयुनि जे, तो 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 आ, जे प्लास्टिक प्लास्टिक करे पॉल्यूशन थिए थी कहिड़ेनि केमिकल्स जे पॉल्यूशन थी जीअं मिसाल तौरु तव्हां ॾिसो न हाणे अक्सर करे असांखे मना कयो वञे थो जेके प्लास्टिक्स आहिनि प्लास्टिक घटि यूस कयो या गरम शइ प्लास्टिक में जो, पनियु न विझो जेके असांजी पनियूं इस्तेमालु थींदियूं त इहो इनजे करे माना इन मां कैंसर डिज़ीज़ जा ख़तरात वधीक आहिनि पोइ अक्सर करे मना कयो वञे थो त का बि शइ खाइण वारी शइ आहे उहो जेकॾहिं गरम आहे त उनखे तव्हां प्लास्टिक में न खणो ठीकु आहे अहिड़े नमूने सां असांजे माहौल में जेकॾहिं आलूदगी पैदा थिए थी कहिड़नि शयुनि जे करे थिए थी त उन्हनि ते कंट्रोल करण जे लाइ इहो कमु हूंदो आहे एनवायरमेंटल केमिस्ट्री वारनि जो कमु आहे पोइ कम मुख़्तलिफ़ पॉल्यूशन्स आहिनि वाटर जेकॾहिं पॉल्यूट थी वञे थो वाटर ख़राबु थिए थो वाटर मां ॾिसो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त उनमें काफ़ी डिज़ीज़ थींदियूं कालरा वग़ैरह ठीकु आहे वॾो बुख़ार जीअं टाइफॉइड चऊंसि था काफ़ी उन्हनि जी जेकॾहिं ख़राबु थिए थो पाणी उहो छाजे करे थिए थो या विसाल तौरु के अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जीअं विसाल तौरु तव्हां ॾिसो जेके केमिकल्स ठाहींदियूं आहिनि कंपनियूं उहे बि वाटर जेको मीन्स ख़राबु पाणी हूंदो आहे उहो इन दरियाउनि में छॾींदियूं आहिनि उहो पाणी जेकॾहिं मिसाल तौरु को माण्हू पीए या को मछियुनि मिसाल तौरु उन में दरिया में आहिनि मरी वञनि थियूं या वरी तव्हां ॾिसो एक्ज़ाम्पल वठो हुते जेकॾहिं को जानवर पीए थो उहे मरी सघनि था माण्हू मरी सघनि था बीमारियूं थी सघनि थियूं त इहे इनवायरमेंटल केमिस्ट्री वारनि जो कमु हूंदो आहे उनखे अवेयर कंदा आहिनि त इन शयुनि खां थोरो अवॉइड कयो वञे असांजे माहौल खे पॉल्यूट न कयो वञे सैवंथ उन बाद में एटथ पांच है जैंक पा सिम्पली एनलिटिकल कैमिस्ट्री झूँ इन इन ब्रांच जो भी काफ़ी रोल आए एनालिटिकल है एनालाइटिकल सिंपल जैं सिम्पल डेफिनेशन बे स्टडी ऑफ एनालिसिस ऑफ सबस्टेंसेस ठीक है ए याद रखो वह जी एनालसिस होंगी दैट मे बी क्वालिटेटिव आर दैट कैन बी क्वांटिटेटिव ठीक है अगर जैसे कहीं भी कंपाउंड जो क्वालिटीज़ क्वालिटीस मालूम क्यों था या क्वांटिटीस मालूम क्यों क्वांटिटी मीन्स मकदार त असां हुनखे एनालाइटिकल केमिस्ट्री काउंट कंदाऊंसि ठीकु आहे मिसाल तौरु मां तव्हांखे ॿुधायां त हिकिड़ो इंट्रोड्यूस करायो आहे एनालाइटिकल केमिस्ट्री वारनि जंहिंखे असां लेक्टोमीटर चवंदा आहियूं हाणे जो कमु छा आहे इहो प्योरिटी ऑफ मिल्क त खीर में पाणी आहे, आहे, आहे या न आहे ठीकु आहे क्वालिटी ॿुधाए थो खीर जी या वरी मिसाल तौरु असां एक्ज़ाम्पल ॾियूंसि पाणी जेकॾहिं साफ़ु न हूंदो त असांखे क्वालिटीस वाटर जी बि ॿुधाए सघे थो ठीकु आहे अहिड़े नमूने सां क्वालिटीज़ जी स्टडी कई वेंदी आहे ऐं हिते असां क्वांटिटी त मिसाल तौरु कोई बि एलिमेंट जेकॾहिं डिस्कवर थिए थो या मिसाल तौरु तो तव्हां चओसा त सोडियम एलिमेंट डिस्कवर थियो आहे उनजो कमु उनजो मास केतिरो आहे इहो एनालेडिकल केमिस्ट्रीअ जो थी कमु हूंदो आहे ठीकु आहे मिसाल तौरु जेको हिन वक़्तु डिस्कवर पाण खे ख़बर आहे टेवीह ए एम यू आहे या जेकॾहिं मिसाल तौरु एन एस सी एल हिकिड़ो नओं कंपाउंड आहे उनजो मास जेकॾहिं मयर करिणो आहे पाण खे ਤਾਂ ਯੂ ਐਨ ਐਲ ਐਡਿਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਜੇ ਥਰੂ ਥੇ ਤੋ ਜੇ ਕੋ ਪਾਣ ਦੋ 58.5 ਬ ਮੇਨ ਬ੍ਰਾਂਚੇਸ ਆ ਇਨ ਐਨ ਐਲ ਐਡਿਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਅਰੰਜੋ ਜੇ ਮੇ ਵਰਕ ਥੇ ਤੋ ਇਨ ਵਕਤ ਇੱਕੜੀ ਆਏ ਤਮ ਜੀ ਸਪੈਕਟ੍ਰੋਸਕੋਪੀ ਐ ਸੈਕੰਡ ਨੰਬਰ ਤੇ ਆਏ ਕ੍ਰੋਮੈਟੋਗ੍ਰਾਫੀ ਠੀਕ ਆ त असां जेको आहे जेकॾहिं मिसाल तौरु कोई बि क्वालिटीसि मालूम कयूं था या क्वांटिटीज़ मालूम कयो था त उहे क्वालिटीस ऐं क्वांटिटीज़ असां हिननि ॿिनि ब्रांचिस जे थ्रू मीन्स हिननि में वर्क थींदो रहे स्पेक्ट्रोस्कोपी जेके स्पेक्ट्रोस्कोपी बि तव्हां ॾिसंदव जंहिंखे मां सिम्पली अॻ में बि लेक्चर में ॿुधाए चुको आहियां त दे स्टडी ऑफ विपगेयर द या दे स्टडी ऑफ सेवन कलर्स देट इज़ नॉन स्पेक्ट्रोस्कोपी ठीकु आहे जंहिंमें तव्हांजा सिर्फ़ु विज़िवल रेडिएशन उनखां अलावा तव्हांजा गामा रेडिएशन हुजनि एक्सरेस हुजनि या रेडियो वेब्स हुजनि काफ़ी मीन्स वेब्स आहिनि इन्हनि जी स्टडी या इन्हनि खे इस्तेमालु करे असां कंहिं बि कंपाउंड्स जी क्वालिटीस मालूम करे सघूं था ऐं उनखां अलावा तव्हां ॾिसो क्रेमेटोग्राफी आहे क्रोमोलाउस जी माना छा आहे कलर ठीकु आहे कलर जे थ्रू असां कंपाउंड्स वञणु ईंदा आहियूं त जेकॾहिं मिसाल तौरु अमोनिया आहे उनजो कलर कहिड़ो हूंदो उन हिसाब सां माना कंपाउंड्स असां आइडेंटिफाए करे सघूं था ਠੀਕ ਆ ਇਹਨਾਂ ਕਸਾ ਐਨਾਲਾਈਟਿਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਚਾਉਸ ਐ 9ਥ ਨੰਬਰ ਤੇ ਬ੍ਰਾਂਚ ਆ ਪਾਣ ਜੀ ਮੈਡੀਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਜੇ ਕਿ ਚਾਉਸ ਮੈਡੀਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਸਿੰਪਲ ਆਏ ਮੈਡੀਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਮਸਾ ਜ਼ਰੂਰ ਮੈਡੀਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਚਾਉਸ ਜਾਂ ਮੈਡੀਸਨਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਚਾਉਸ ਕਰ ਸਕੀ ਆ ਮੈਡੀਸਨਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਵਿੱਚ ਸਿੰਪਲ ਤਵਨ ਦੋਸਤ ਸਟਡੀ ਆਫ ਮੈਡੀਸਨਸ ठीकु आहे मेडिसन्स जी जेकॾहिं पाण स्टडी कयूं था त असां हुनखे मेडिसिनल केमिस्ट्री काउंट कंदा जंहिंमें असां चऊंसि त स्टडी ऑफ फार्मा कॉलोजी जेकॾहिं तव्हां फार्मेसी चवंदसि या फार्मेसी में थींदो छा आहे फार्मा कंपनियूं हूंदियूं आहिनि जेके मेडिसन्स ठाहींदियूं आहिनि हुनखे फार्मा आ, फार्मा कॉलॉजी बि काउंट कयो वेंदो आहे या फार्मेसी वग़ैरह ठीकु आहे ਤੇ ਸਿੰਪਲੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਮੈਡੀਸਨਸ ਦੀ ਸਟੇਡੀ ਕੇ ਸਾ ਸਿੰਪਲੀ ਮੈਡੀਸਨਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਜਨੋਸ ਠੀਕ ਆ ਫਾਰਮਾਸਿਟੀਕਲ ਕੰਪਨੀ ਤਵਾ ਚੋਸ ਫਾਰਮਾਕੋਲੋਜੀ ਚੋਸ ਜਾਂ ਫਾਰਮਾ ਚੋਸ ਠੀਕ ਇਹਨਾਂ ਦੀ ਸਟੇਡੀ ਜੇ ਕਰੇ ਮਿਸਾਲ ਦੁਰ ਕਿਉਂਦਾ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਕੇ ਮੈਡੀਸਨਲ ਜਾਂ ਮੈਡੀਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਕਾਉਂਟ ਕਿਉਂਦਾ ਠੀਕ ਆ 10 ਨੰਬਰ ਤੇ ਬ੍ਰਾਂਚ ਆਏ 9 ਨੰਬਰ ਤੇ ਕੁਆਂਟਮ ਕੈਮਿਸਟਰੀ ਕੁਆਂਟਮ ਕੈਮਿਸਟਰੀ उनका बाद में लास्ट वन आएस कंप्लीट थे ब्रांचेस ऑफ केमिस्ट्री ठीक है तो क्वांटम केमिस्ट्री में स्टडी छडी याद रखोस जो क्वांटम केमिस्ट्री आ दैट डील्स विद द स्टडी ऑफ एप्लीकेशंस एप्लीकेशंस एंड स्टडी ऑफ मैकेनिक्स एंड एक्सपेरिमेंट्स ऑफ फिज़िकल मॉडल इन कैमिकल सिस्टम जैसे सिंपली पानी फोटो कैमिस्ट्री जंहिंमें असां आइडियाज़ वठंदाऊंसि जेकॾहिं मिसाल तौरु सनलाइट्स आहिनि सन जा रेडिएशन्स वग़ैरह आहिनि त सन रेडिएशन्स जा मीन्स फ़ाइदा आहिनि ठीकु आहे उन्हनि जी स्टडी कंदा फोटो केमिस्ट्री पाण चऊंसि जंहिंखे जंहिंमें पाण आइडियाज़ वठंदाऊं त जेकी असांजी सर मैक्स प्लांग ठाही ई रिकॉल्टो एच वी त सन रेडिएशन्स कहिड़े नमूने सां मूव कंदा वेव्स छा एनर्जी कहिड़े नमूने सां डिस्क्रीट थींदी इन्हनि जी स्टडी कई या वरी मां चवांसि सिम्पली तव्हांखे इहे जेकी आहे इन ब्रांच जो ॿियो नालो असां ॾिनोसि मालिक्युलर क्वांटम केमिस्ट्री सॼो वेंदो आहे हिन में असां मालिक्युल जी स्टडी कंदाऊंसीं मिसाल तौरु असां इहे सभु रेडिएशन वग़ैरह इस्तेमालु करे असां मालिक्युल जी स्टडी कंदाऊं जीअं मिसाल त यू वी रेडिएशन्स आहिनि यू वी रेडिएशन हणी करे असां मालिक्युल जी मूवमेंट मालूम कदाऊँ तो इनमें बॉन्ड कड़ो है इनमें कड़े नमूने से मूवमेंट थे मालिकुल्स क्या मूव करता ठीक है या स्ट्रक्चर मालूम कदाऊँस असा मालिक्यूल ज स्ट्रक्चर कड़ी आने की स्टडी को पा क्वान्टम केमस्ट्री कौन कहते लास्ट आ पोजों इलैव जकी है ग्रीन केमिसट्री पा जैसे चूँस ज्लोबल व वार्मिंग थी पी है इन वक्त ग्लोबल वार्मिंग ताफ़ी मीन्स फॉरिनर्स स्पीचिस कंदा रहनि था त ग्लोबल वारमिंग छो थींदी रहे थी हाणे ख़बर आहे ग्लोबल वार्मिंग जेकी थींदी रहे थी उहो कुझु केमिकल्स आहिनि जेके डे बाए डे वधंदा वञनि था असांजे माहौल में जंहिंजे करे ग्लोबल वार्मिंग थिए थी जीअं मिसाल तौरु मां तव्हांखे ॿुधायां त असां जेकॾहिं इलेक्ट्रिसिटी कोयले जे थ्रू ठाहियूं था त हुन मां कार्बन डाइओक्साइड गैस निकिरे थी कार्बन डाइक्साइड गैस जेकी आहे ओज़ोन खे कमज़ोर करे छॾी आहे ओज़ोन लेयर जेकॾहिं ओज़ोन लेयर कमज़ोर थींदो त इहे जेके सन रेडिएशन्स आहिनि डायरेक्ट अची करे हिट कंदा असांजे इन ज़मीन ते त गरमाइश वधंदी गरमाइश वधंदी त उनजो इफेक्ट इहो पवंदो त जेके ग्लेशियर्स आहिनि उहे तेज़ी सां पघड़णु शुरू कंदा अगरि ग्लेशियर्स तेज़ी सां पघिड़ंदा उनसां अलावा मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं सन रेडिएशन्स जी हीटअप वधंदो त पाणी जेको आहे समुंडनि जो दरियाउनि जो जल्दी अवॉपोरेट थींदो जल्दी अवापोरेट थींदो त उनजो नतीजो जेको निकिरंदो बारिशूं वधीक पवंदियूं जीअं हिन वक़्तु तव्हां ॾिसो सिंध में काफ़ी बारिशूं थियूं आहिनि इहो इफेक्ट सॼो जेको आहे असांजो ग्रीन कैमिस्ट्री या चऊंसि ग्लोबल वार्मिंग जे थ्रू थिए थो छो जो असां जेकॾहिं पाकिस्तान जो ग्लोबल वार्मिंग में पा पार्टीशन जेकॾहिं ॾिसूं हिसो ॾिसूं त उहो असांजो ज़ीरो पॉइंट में आहे छो जो पाण असां एतिरी हिते ग्लोबल वार्मिंग पाकिस्तान में नथी थिए पर उनजो इफेक्ट जेको आहे ॿाहिरनि मुल्कनि में जीअं मिसाल दौर इंडिया आहे इंडिया में तकरीबनि तव्हां ॾिसो इलेक्ट्रिसिटी कोयले जे थ्रू ठहे थी चाइना आहे या तव्हां जापान जो एक्ज़ाम्पल वठोसि या तव्हां यू एस ए जो एग्ज़ाम्पल वठोसि इन्हनि कंट्रीज़ जेके वॾा वॾा कंट्रीज़ आहिनि इहे जेके आहिनि तक़रीबन इलेक्ट्रिसिटी इन कोयले में ठाहिनि था जंहिंमें कार्बन डाइक्साइड गैस निकिरे थी उहो कार्बन डाइक्साइड गैस जॾहिं निकिरे थी त पोइ ओज़ोन वीक थिए थो ओज़ोन वेक थिए थो इहे इफेक्ट्स थियनि था त अहिड़े नमूने सां इन्हनि जी जेकॾहिं मिसाल तौर असां रोकथाम कयूंसि था त इनखे इन केमिस्ट्री जे लाइ हिकिड़ी अलॻि ब्रांच ठाही वई आहे जीअं असांजे Uh, जेके एजुकेटेड आहिनि उन्हनि खे आइडियास थी वञनि त ओज़ोन लेयर छो वीक थिए थो या कहिड़ियूं गैसिस आहिनि जेके ओज़ोन लेयर खे वीक करनि थियूं जंहिंखे असां काउंट कंदासीं ग्रीन गैसिस नालो त ग्रीन आहे पर उनजो कमु जेको जो आहे ग्रीन आहे ठीकु आहे नुक़सानु पहुचाईंदियूं पर हिन जो गैसिस जो नालो ई रखियो वियो आहे ग्रीन गैसिस जंहिंमें तव्हांजी कार्बन डाइक्साइड केस काउंट कई वेंदी या वरी क्लोरो फ्लोरो कार्बान आहे क्लोरो फ्लोरो कार्बन जेका गैस तव्हां ॾिसो रिफ्रिजरेटर्स आहिनि जेके फ्रिजूं आहिनि उन्हनि मां निकिरंदड़ गैस आहे हाणे ॾिसो हर घर में मां चवंदो आहियां फ्रिज आहे ऐं उनखां पोइ कार्बन डाइक्साइड गैस असांजी जेकी वेहकल्स मूव करनि थियूं गाॾियूं कार या वॾियूं वॾियूं गाॾियूं या जेके बि आहिनि तक़रीबनि उन्हनि मां बि कार्बन डाइक्साइड गैस ख़ारिज थींदी रहे थी या असां जेके घर में चुल्हा इस्तेमालु कयूं था उन मां जेके सी एच फोर मीथेन गैस आहे इहे ॾिसो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त मीथेन गैस जेकॾहिं ऑक्सीजन जी प्रेज़ेंस में बंदि थींदी ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਵਿੱਚ ਕਾਰਬਨ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਗੈਸ ਨਿਕਰਦੀ ਐ వాటర్ ਵੇਪਰਸ ਨਿਕਰਦਾ ਜਾਂ ਜੇਕਰ ਮਿਸਾਲ ਦਰਸਾ ਪੈਟਰੋਲ ਕੇ ਬੰਨ ਕਿਉਂਦਾ ਇਨ ਦਾ ਪ੍ਰੈਜ਼ੈਂਸ ਆਫ ਆਕਸੀਜਨ ਤਾਂ ਇਸੋਂ ਕਾਰਬਨ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਗੈਸ ਐ వాటర్ ਵੇਪਰਸ ਨਿਕਰਦਾ ਐਡ ਨੰਬਰ ਸਾਂ ਕਾਰਬਨ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਨਿਕਲਦੀ ਐ ਕਾਰਬਨ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਗੈਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨੁਕਸਾਨ ਕਰਾਈ ਐ ਐਨੋ ਕੁਲਵ ਸਲਫਰ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਗੈਸ ਹੁਜੇ ਸਲਫਰ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਵੀ ਨੁਕਸਾਨ ਕਰਾਈ ਐ ਨਾਈਟ੍ਰੋਜਨ ਡਾਈਆਕਸਾਈਡ ਗੈਸ ਆਈਏ ਸਾਂ ਗ੍ਰੀਨ ਗੈਸਸਿਸ ਮੇ ਕਾਊਂਟ ਕਿਉਂਦਾ त इन ग्रीन गैसिस मीन्स ग्रीन केमिस्ट्री में असां इन्हनि इन जी आइडियाज़ वठंदाऊंसि इन्हनि इन जे बारे में सिखंदाऊं त ग्रीन गैसिस किथो निकिरनि थियूं कीअं निकिरनि थियूं त कीअं कंट्रोल की कजे त इन्हनि जी स्टडी खे पाण त मन माहौल में कहिड़ो नुक़सानु पहुचाईंदियूं इनखे कीअं कंट्रोल कजे कीअं घटाइजे त असांजो माहौल जेको आहे ग्रीन या सस्टेनेबल रहे ठीकु आहे त इनजे करे हिन खे असां सस्टेनेबल केमिस्ट्री काउंट कंदाऊं सस्टेनेबल त असां पंहिंजे माहौल खे कहिड़े नमूने सां ਕਾਇਮ ਰੱਖਾਂ ਉਸ ਜਾਂ ਨੁਕਸਾਨਤ ਕੋ ਬਚਾਏ ਸਕਾਂ ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ ਇਤਤੇ ਕਾਫੀ ਆ ਪੜ ਜੋ ਬ੍ਰਾਂਚਸ ਆਫ ਕੈਮਿਸਟਰੀ 11 ਕੈਮਿਸਟਰੀ ਜੋ ਬ੍ਰਾਂਚਸ ਪੜ ਬਿਟ ਬਿਟ ਪੜਦਾ ਲਿਆ ਹੂੰ ਜੇ ਮੈਂ ਤੁਹਾਂਕੇ ਮੈਂ ਬੁਦਾਈ ਦੋ ਲਾ ਫਿਜ਼ੀਕਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਆਰਗੈਨਿਕ ਕੈਮਿਸਟਰੀ ਯਾਨੋ ਫਲਾਵਾ ਤੁਹਾਂ ਇਨਾਰਗੈਨਿਕ ਬਾਇਓਕੈਮਿਸਟਰੀ ਠੀਕ ਹੈ এনवायरमेंटਲ ਕੈਮਿਸਟਰੀ ਨਿਊਕਲੀਅਰ ਕੈਮਿਸਟਰੀ ਐ ਲਾਸਟ ਮੈਂ ਪੜ ਜੋ ਸਿੱਖੀ ਸੇ ਦੈਟ ਇਜ਼ ਦਾ ਗ੍ਰੀਨ ਕੈਮਿਸਟਰੀ